राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची प्रभावीपणान अंमलबजावणी करपा खातीर शिक्षण खात्यान मुख्यमंत्री ज्ञानपर्व येवजण अधिसूचित केल्या। ह्या येवजणे अंतर्गत सरकारी आणि अनुदानित मुळावे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेत 1008 शिक्षक, 377 इन्स्ट्रक्टर मेळोन 1385 कर्मचारी कॉन्ट्रॅक्टी पद्दतीचेर नेमतले। शिक्षण संचालकान ह्या विशींची अधिसुचोवणी जारी केल्या। कराच्या NAP धोरणाची अंमलबजावणी करपी गोंय हे पयले राज्य। फाउंडेशन, प्रिपॅरेटरी, मिडल आणि सेकंडरी असे 4 पावणे आसात। विषय तसेच वरां वाडिल्ल्यान आणि शिक्षकांची गरज आसा। संगीत, चित्रकला अशा NSQF विशयां खातीर शिक्षक आणि प्रशिक्षकांची गरज आसा। शिक्षकांचो उणाव पयस करपा खातीर मुख्यमंत्री ज्ञानपर्व येवजणे खाला कंत्राटी पद्दतीचेर शिक्षक तसेच प्रशिक्षकांची भरती जातली। 1008 कंत्राटी शिक्षक तसेच 377 प्रशिक्षकांची नेमणूक जातली। शिक्षण संचालकान हे विशींची अधिसुचोवणी जारी केल्या। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक TV।